टाइम में खाणा भी खुआओ ताई नै। दोनों टाइम। कदे चूरमा, अच्छा। कदे हलवा, कदे बूरा बेके, अच्छा। और कदे बेटा इस ताईं खीर। मतलब जो अपणी हरियाणे में देसी चीज है, सारी खुआओ। देसी चीज खुआवां, हाँ। पता चला है, पहले तो अंदर अंदर रह लगे थे बात, अब गांव में आते जाते और भी देव, भीमेश्वरी देव पे जाने वाले सब देखे हैं, तो उस चीज़ का प्रचार बहुत अच्छा हो कि आज भी ये चीज़ है, जिंदा है। बिल्कुल। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई धांधलान गांव में, जो झज्जर जिले का गांव है। और हरियाणा की माटी की अगर बात करें तो भाई माटी में पहले बालक खेल्या करते, लेकिन आज का टाइम है सिर्फ फोनां तै खेलण का रह गया है, माटी तै खेलण का खत्म हो गया है। आज के टाइम में बच्चां नै न्यू बेरा है कि क्रिसमस कद मनाया जाया करै, वैलेंटाइन डे कद मनाया जाया करै, लेकिन अपणे हरियाणा के तीज त्योहार की बात करें, परंपरा की बात करें तो उननै हम भूलते जा रहे हैं। लेकिन इस गांव की अगर बात करें तो इस गांव में हमने देख्या कि आज भी जो म्हारी पुराणी परंपरा, म्हारे त्योहार है, वो जिंदा है। आप देखोगे कि सांझी, सांझी आपकै देख के याद आ गई होगी कि छोटे छोटे थे, जब हम बचपन में थे तो हमने अपणी माँ और अपणी काकी ताई बणाती देखी होगी कि किस प्रकार तै 10 दिन पहले तैयारी होणी शुरू हो जाया करती। पहले मिट्टी ल्याया करते, फिर मिट्टी नै कूट्या करते, फिर उसनै छाण के उस मिट्टी नै भिगोया करते और भिगो के फिर सितारे बणाते और फिर मौस वाले दिन शाम नै, यानी अमावस्या की शाम नै सांझी घल्या करती। या 9 दिन अपणे घरां रहवैगी जो नवरात्रे होया करै और 10वें दिन फिर सांझी अपणे घरां चली जाया करती। लेकिन न्यू कह सबकै थोड़ी थोड़ी अलग अलग परंपरा है, किसे कै थोड़ा हटके है, किसे कै कुछ करया जा है। तो इस गांव में देखो ये छोरी खड़ी हैं, इन छोरियां नै, बहुआं नै मिलकर नै या सांझी घाल रखी है। क्योंकि भाई देखो इसमें मिट्टी का यूज हो रहा है, मिट्टी के सितारे बन रहे हैं। अपणे जुकर पहला दादी ताई है पुराणी टूम ठेकरी पहरया करती, वो सारी टूम पहराई जा है, असली होगी या पैरां में होगे, तो वो सारी चीज पहराई जा है। ऊपर तै इसका गोबर के उसमें चिपके ही जा ये, तो गोबर भी अपणै कितना काम आवै है, क्योंकि अपणे गामां में है गोबर बिना काम चालता ही कोन्या, क्योंकि दिवाली पे भी गोवर्धन की पूजा होया करै और आड़ै भी गोबर की गेल्या घाली जा है, मिट्टी के सितारे और गोबर तै बणाई जा है। गोबर बिना तो ना तो दूध ताते टिकते और गोबर बिना ना फिर वा मोटी मलाई आती और ना वो घी लिकड़ता, क्योंकि अपणा हरियाणा है जो घी दूध तै जाण्या जावै है। तो भई या कद घलै है, इनकै क्यूकर परंपरा है, सारी इन्नै तै पूछेंगे किसनै या घाली है। राम राम जी। राम राम जी। के नाम है? सरला देवी। सरला। हाँ जी। तो सरला देवी जी, न्यू बताओ कि ये कब घाली थी? ये जी, अमावस्या वाले दिन डाली थी। शाम। हाँ जी। शाम नै। हाँ जी। आप बेटी कौन से गांव की हो? हम बदाना गांव की, झज्जर के पास। झज्जर के पास। हाँ जी। तो आपके घर में मतलब सब सारे घरां में घलै है? हाँ जी, हमारे वहाँ भी हर घर में घलै है। अच्छा। और यहाँ हम इकट्ठी डालां शुरू से भी, जब से शादी हुई है। अच्छा। जब से पहले अंदर वाले घर में 10-12 घर मिलकर डाल्या करते, अब यहाँ आने के बाद यहाँ ये लड़की डाल रहे हैं। मतलब ईब अगर बात करें, जो सांझी है, छोटे छोटे थे जब हमने भी देखी थी, नई नई बहू छोरी मिलकर नै बनानी शुरू कर दिया करती, लेकिन ईब तो खत्म होगी है। ना, हमने ये परंपरा नहीं छोड़ी। हम तो शुरू दिन से जो हमारे माँ बाप ने सिखाया है ना, उसी परंपरा से जुड़ रहे हैं हम तो। बिल्कुल भाई, देखो एक चीज मेरै याद आगी कि ईब न्यू कह दें कि नई बहुआं नै गोबर में तै बांस आवै है, आवैगी क्यों ना, जब हम उस चीज नै छोड़ गए, परंपरा वा रही ए कोन्या, तो ये देखो गोबर भी इसमें इस्तेमाल होया करता, माटी का भी होया करता, और इसका खाणा भी खवाया जा है, तड़के भी और सांझ नै भी, दोनों टाइम खाणा। हाँ जी, दोनों टाइम भोग लगावां हैं, सुबह शाम। हाँ जी। सुबह शाम। हाँ जी। तो ये सांझी माता बोली जा है। ये सांझी देवी का रूप है जी। देवी का रूप है। हाँ जी, इसको हम जैसे देवी का रूप मानते हैं, नवरात्र में ऐसे डालां हैं जैसे देवी माई हमारे घर में विराजमान है। और ये सांझी ऐसे नाम रखे जैसे सभी देवता ने बनकर ये सांझी का रूप दिया था इसको। सभी देवता ने ये अस्त्र शस्त्र इनको प्रदान कर दी, इसलिए इसको सांझी का रूप दिया था। सांझी नाम इसलिए रखा गया इसका। जैसे अभी या फिर दशहरे वाले दिन अपने घरां चली जाएगी। हाँ जी, नौमी वाले दिन इसके भाई आओगे शाम को। हाँ। दशहरे वाले दिन इनका भोग लगाकर शाम के टाइम इसको प्रवाहित कर देंगे। अच्छा, न्यू बताओ, नौमी वाले दिन बराबर में इसका छोटा भाई घाल दोगे? हाँ जी, हाँ, भाई लेने आएगा। जो हमारी परंपरा है, हमने जो लेना आया करती, इसी तरह इनका दे रखा दर्जा, इनको भी भाई लेने आएगा। और फिर दशहरे वाले दिन? दशहरे वाले दिन जैसे शाम को 4-5 बजे इसको उतार के, इनको तो एक उसमें रख लेंगे और इसका जो मुंह है ना, उसको एक मटकी में सुराख करके और उसमें रखकर दिया जलाकर इसको प्रवाहित कर देंगे। प्रवाहित है। हाँ जी। मतलब आड़ै वो भी करै, हमने बहुत सारी जगह एक चीज और देखी कि जिस टाइम इन्हें प्रवाहित करया करै, पाणी में, जल में छोड़्या करे, तो लाठी भी मारा करे। हाँ जी, हाँ जी, है वे साथ ये बच्चे जाएंगे और ये जैसे वहाँ करांगे और उस ते लाठी से फोड़ेंगे उसने मटकी ने। वो आप ये बताओ कि लाठी ते क्यों फोड़्या करे? ये तो जी पुराणी परंपरा ही चल रही सै। अच्छा। हाँ, ये न्यू है, फिर हाथ जोड़ के फिर न्यू करां हां अक देवी माई, हमारे फिर नवरात्र में फिर हमारे घर आइए। तो 9 दिन आया हुआ है? हाँ जी। 10वें दिन चली हाँ जी, हाँ जी, 10वें। राम राम जी। राम राम जी। आपका क्या नाम है? बबीता जी। बबीता। हाँ। तो बबीता जी, ये आपके घर के आगे घल रही है? हाँ जी। अच्छा, तो इसका मतलब क्या करे कि सांझी के गीत भी गाए जाया करे? डेली गावां जी, शाम ने 8 तै 10 बजे तक डेली 2 घंटे कीर्तन होए। अच्छा। हाँ, पहले सांझी के गाए जाए पांच गीत, उसके बाद देवी मैया के, फिर कोई से भी देवता के गाओ। अच्छा। हाँ, 20-25 लेडीज हो जाए आस पड़ोस की घर की, सब मिलकर पूरे शाम में फिर प्रसाद बांटा जा सबको। आपकी देखो, जो युवा पीढ़ी है, जो मतलब लड़कियां है नई उम्र की, या फिर ये बहू आ रही हैं, तो इनने भी न्यू बेरा कि सांझी क्यूकर बनाई जा है, क्यूकर घाली जा है? बिल्कुल, शुरू से ही आदत डालते आए जी इनकी भी। अच्छा। हम तो अपनी सारे रिवाजों में लेके आ रहे हैं इनको। लेके आ रहे हो? हाँ, अपना हर ज्ञान होना चाहिए बच्चे को। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? स्वीटी। स्वीटी। हाँ जी। स्वीटी जी, आप बेटी कौन से गांव के हो? जींद जुलाना ते जी। जींद जुलाना से। हाँ जी। अच्छा, तो ये आपने अपने घर पे भी देखी थी? हाँ जी, हमारे घर पे भी डालते थे। जब आप छोटे थे तो डाला करते? हाँ जी, डाला करते। और ये बाड़ा है? अब यहाँ पे भी साथ में मिलकर डाला है, मेरी ननद है, मेरी देवरानी, हम साथ मिलकर सभी डाला है। अच्छा। हाँ जी। ननद और भाभी मिलकर डालो? हाँ जी। ननद खड़ी है। हाँ जी। तो सारी मिलकर डालो? हाँ जी। कै दिन पहले तैयारी शुरू कर दो? हमने 3-4 दिन पहले तैयारी शुरू कर दी थी जी इसकी। अच्छा। पहले ये सितारे बनावे, इन्हें सुखावे, फिर इनके कलर करे हैं। अच्छा। हाँ जी। एक आधे सितारा में तो त्रेड़ भी आ जाया करे। हाँ जी, बहुत बार टूट भी जावे हैं, इनके हाथ पैर बनावे वे भी टूट जावे हैं, फिर दोबारा ते बना दें जी। मेहनत बहुत हो है। हाँ जी। मेहनत हो है। हाँ जी। देखो भाई, मेहनत भी हो है और मिट्टी ते लगाव भी रहा है, क्योंकि न्यू कहा करें मिट्टी है, अगर मिट्टी में खेल के पहले के बालक देखे होंगे आपने, तगड़े तगड़े होया करते, लेकिन आजकल आले बालकां ने माटी ते दूर रखे हैं, फोनां के पास रखे हैं, तो छोटे छोटे रह लिए ना, कितनी गाभरू होते आजकल आले। तो आप फिर डालो हर बार? हाँ जी, हम हर बार डाला है। तो आपने फोन करके न्यू नहीं पूछते आपके रिश्तेदार, बोला सांझी क्यों डालो हो, क्योंकि तो आजकल तो डाली नहीं जाती। जी, हमारे वहाँ पे भी डाले हैं, यहाँ पे भी डाले हैं। आपके उड़ै आज भी डाला है? हाँ जी, हमारे वहाँ पे डाले हैं। अच्छा। हमारे वहाँ पे बेटी होवे तब डाला करें। अच्छा। और बीच में फिर छोड़ दिया करें, पर डाले हैं हमारी साइड भी। देखो भाई, अगर सांझी की बात करें, वैसे सांझी कहा करें, अपना कोई भी सांझा काम हो तो सांझी यानी सबकी साझली देवी का रूप मान्या जा है, लेकिन लिखित में तो कुछ इसा है नहीं, लेकिन ये दंत कथाएं हैं कि भई सबका थोड़ी थोड़ी अलग अलग परंपरा है। तो आड़ै है, आड़ै भी इन्हें डाल रखी है। राम राम जी, के नाम बताइए? किसा बोल्या जागा, इन्नत कर लो। आप नाम तो बता दो। सुशीला। सुशीला। हाँ। आप बेटी कौन से गांव की हो? बधाणा। बधाणा, आप बाण बाण हो? हाँ। अच्छा, राम राम जी। राम राम बेटा, राम राम। आपका क्या नाम है? माया। माया। तो माया ताई, आप न्यू बताओ, आप भी बाण हो इनकी? कती। कती। आप बड्डे हो? हाँ, बड्डी। अच्छा। हाँ, कती बधाणे की ए सां बेटा। अच्छा। हाँ, और बामण सां गाम में सब तै बड्डे बामण सां। अच्छा। 17 के मैसर बोलां हां। अच्छा। हाँ। तो ये सांझी हर बार डालो हो आप? हर बार। पहले हम डाल्या करते, हम खुद हम डाल्या करते, मेरी ननद, हम सारी मिलकर डाल्या करते। मतलब जब आप नई बहू थे? हाँ, ईब की बार इन ताई टेंडर दे दिया, छोटियां ताई, दुराणी, ये बहू आ रही है, और वे बेटी रही म्हारी। इन ते टेंडर दे दिया, इनने बहुत सुथरा काम करया और घाली। और न्यू बताओ ताई, सुथरी घाली कि नहीं घाली इनने? घणी सुथरी, और घणी सुथरी घाली बेटा। तो भाई, सांझी घालण में तो पास होगी आप। ना, बहू भी बहुत काम ला रही म्हारी, सारा परिवार काम ला। सारा परिवार। एक न्यू को आपके परिवार का प्यार प्रेम खूब है? घणा खूब, खूब परिवार का प्यार। ये प्यार ते हम मोटे हो रहे। प्यार ते मोटे हो रहे। हाँ, हाँ। देखो भाई, या भी बात बड़ी बढ़िया कही ताई ने, क्योंकि पहले के होया करता कि न्यू रल मिल कर रहा करते और बच्चा में संस्कार भी होया करते। न्यू बेरा था कि छोटे बड्डे की इज्जत के होया है। कोई ना काका ताऊ कह दिया करते, कोई न्यू कहा करते, कोई ना बड्डा है। लेकिन आज का टाइम उल्टा हो रहा है, कोई कह दे, न्यू कह देंगे, मेरे बालक तो कह किसी दी। तो इस मारे म्हारे संस्कार भी घटते जान लाग रहे हैं। और एक चीज और है, सांझी मांगी भी जाया करे, घर घर जाकर ने, ताई वा भी हाड़ै सांझी मांगी जा करा जा। इकट्ठे करांगे। हाँ। छोरी जाया करे, बहू जाया करे। सारे की छोरे ब्याह रखे, वा बधाई अलग। अच्छा। और छोरियां की बधाई अलग। और फिर माल ले आवांगे बेटी। खाण का? खाण का। अच्छा। आ जाइए बेशक। अच्छा। हाँ। भाई, या बात सही कही है ताई ने, क्योंकि है ना, हमने छोटे छोटे ना, हमने भी देखी है कि सांझी मांग्या करते, उसमें जिस दिन चली जाए उस दिन मांगा है। हाँ, जिस दिन आ जागी ना जोहड़ पे, इसने प्रभावित करके और आन ते पैसे इकट्ठे करण लाग जाएंगे। अच्छा। हाँ। और भाई गेल्या गीत भी गाया करे, सांझी दे री सांझी दे। अर एक न्यू कहा करे, बोले, मक्का दे री मक्का दे, तेरे आवे बोडिया धक्का दे। अर गेहूं दे री गेहूं दे, तेरे और घणे होवे। तो इसे से कुछ गाए जाया करे। हाँ, हम धक्के ना द्यां। अच्छा। हमारे तो आवेंगे। हाँ, हाँ, छोरे और भी बहन जो गे रे, उनके भी इसी ये बहू आएंगी। तो फिर न्यू वो बताओ ताई, और भी बहू आओगी, फिर उन्हें भी सिखाओगे सांझी? और सिखावांगे बेटा, खूब बढ़िया तरिया। तो जी, हाँ। या बहू पूछ कर कहा करे सबके सर पे। अच्छा। हाँ, या बड़ी है ताई। हाँ, हमने भी या सर पा धरया करूँ, उसे संस्कार हो जाया करे बढ़िया। अच्छा। तो भाई ताई भी बाकी बाहणा ने ताई ये लाई थी। और देखो एक चीज मैंने देखी कि ये है ना, क्योंकि सांझी है जो देवी का रूप माना जा है, तो ये चप्पल काढ़ काढ़ के सारी आड़े थी, तो दोनों टाइम में खाना भी खुआओ ताई ने? दोनों टाइम, कदे चूरमा, अच्छा। कदे हलवा, कदे बूरा बेके, अच्छा। और कदे बेटा इस ताई खीर। मतलब जो अपनी हरियाणा में देसी चीज है, सारी खुआओ। देसी चीज खुआवां, हाँ, खासकर चूरमा घणा खुआ करां। ये चूरमे की लाड़ी है? हाँ। चूरमा ज्यादा खाओ? हाँ, चूरमा ज्यादा। म्हारे बालक सारे चूरमे के लाड़े। अच्छा। अच्छा, ताई न्यू बताओ, जो ये के पहरा रखी, असली पहरा दी? या असली। अच्छा। और ये काना के है? ये तो कान्या सोने के पहरा दिए की बार। ये बेटा ना सोने के, ना चांदी के, ये बढ़िया आले आर्टिफिशियल। अच्छा। मतलब भाई सांझी भी मॉडर्न बना दी है ये वाली छोरियां ने, नई बहुआं ने, क्योंकि पहले ये चीज है, ये भी मिट्टी ते बनाई जाया करती, लेकिन इब सांझी में भी थोड़ा बदलाव आओगा, या भी मॉडर्न हो रही है फैशन में। तो ये सारी चीज है मिट्टी ते, उसके बाद इस पे फिर सफेदी ते करे जाए। हाँ, सफेदी थी, बेटी आई ना रंगी थी। और ये गेरू है। और ये गेरू से, गेरू का, संदूर का, अपनी सनातन धर्म में आई है या संदूर। और हम गेले इसकी बाण है के? हाँ, यही की बाण से। मतलब गेले बाण ने भी ले रहे हो? हाँ। अच्छा। बाण ना, हम न्यू ले रहे, चेतन में ले रहे, तो ये भी बाण चाहिए ना। आड़े भी चार बाण आ रही है। आड़े भी चार बाण, और ये और भी बाण, ये बहू आ रही से ना, इनकी ये बाण फिर छोटड़ी आवन लाग रही। न्यू। सही बात है। तो भाई, या है सांझी माता, जो अपने देखा होगा अपने गामा में है, और यो है इसका चुंडा, जो हमारी दादी ताई भी करया करती चुंडा, आपने देखा होगा। तो इसका चुंडा है और लाल लत्ते ते इसका मुंह ढक रखा है। तो आप भी जरूर बताइयो कि आपके घर में कितनी सांझी डाली जा है, आपने बचपन में देखी है कि आज भी डाली जा है। क्या नाम गुड़िया? दीक्षा। दीक्षा, कौन सी क्लास में पढ़ रही हो? 11th। 11th में। और आपका? तमन्ना, बीएड। बीएड। हाँ। तो आपका भी इसमें हाथ है घालण में गेला? हाँ जी, पूरा। पूरा है? हाँ। तो मतलब पहली बार घाली है आप लोगों ने, पहले भी घाली है? नहीं, पहले भी डाली है, तीन बार पहले अंदर डाला करते, अब की बार बाहर डाल दी। अच्छा, चौथी। अब की बार बाहर डालन, मतलब बाहर क्यों? मतलब कि औरां ने भी पता चले, पहले तो अंदर अंदर रह लिया करते बात, अब गांव में आते जाते और भी देव, भीमेश्वरी देव पे जाने वाले सब देखे हैं, तो उस चीज़ का प्रचार बहुत अच्छा हो कि आज भी ये चीज़ है, जिंदा है। बिल्कुल, देखो, कोई छोटा बालक अपने बाबू गेले, अपनी माँ गेले जाता होगा ना, न्यू पूछेगा, "ये की घाल रखी है?" हाँ, बहुत पूछे है, हमने बहुत देखे, मतलब हमारी एज के भी और भी कि दादी यो है के, माँ यो है के, मतलब बहुत देखे हैं। कईयां ने पता भी हो जा, कईयां ने फिर उस चीज़ का ना भी पता हो है। हाँ, बिल्कुल। गुड़िया, आप भी साथ में थे? हाँ। घालण में? हाँ। अच्छा, एक बात बताओ, जब आप माटी ते बनाओ सितारे, तो कितना मजा आओ माटी गेला? बहुत मजा आवे, हर बार अलग अलग चीज सीखण ने मिले है, हर बार अलग अलग डिजाइन सामने आवे बनाने के लिए। तो कितने दिन पहले तैयारी शुरू करो? 3-4 दिन पहले। 3-4 दिन पहले? हाँ। तो मिट्टी लेके आओ? हाँ, मिट्टी लेके आवे, चिकनी मिट्टी आवे इसकी, फिर उस ते बनावे, सूखे बाद इसने सफेदी में रंगे, फिर इनके ऊपर पेंट करे हैं, फिर लगावे। पर मेहनत तो है ना इस सितारे बनाने में और हाँ, बहुत मेहनत तो है। अच्छे तो बन के भी टूट जा है, तो फिर वे दोबारा बनाने पड़े। और इसी तरह मुंह है, हाथ पैर, मतलब कई बार बनाने के बाद अच्छे तो फिनिशिंग आवे, तब वो है। उसका नाक तो बड़ा मुश्किल बनता होगा। हाँ, बहुत, मतलब कई बार तो ज्यादा उठा उठा बन जा, कई बार चौड़ा, तो उसकी फिनिशिंग बहुत कम आवे है, कई देर में आवे वो भी। मतलब पानी के हाथ लगा पानी के हाथ लगा लगा के, हाँ, वो थ्रेड सी आ जाओ उसमें, फिर वो पानी के हाथ लगा के उन्हें बंद करके अच्छे तो मतलब उस तरह। मतलब इस चीज ते बेरा पट्टा है कि मिट्टी पे काम करना छोटी बात नहीं है। आसान ना है। आसान ना है। हाँ। बिल्कुल। तो भाई ये जो छोटी छोटी छोरी हैं तो इनने भी है इसमें लग गया, और इसका जब मुंह बनाओ ना बड़ा मुश्किल हो जाए है ना, तो फिर ये ताई our new कह देगी कि सांझी सुथरी ना बनाई इन छोरियां ने, नाक मोटा बना दिया। स्याही भी घाल रखी है। हाँ, स्याही भी डाल रखी है, मतलब पूरा मेकअप, वो लिपस्टिक भी लगा रखी थी, फिर ये भोग के कारण अब बिंदी भी लगा रखी है। भी लगा रखी है दोनों पे, बाल भी बना रखे हैं, पूरा श्रृंगार है। नाक भी बींध रखा है। सारा। एक बात बताओ, देखो जो अपने तीज त्योहार है, उननै मनाओ तो कितना मजा आवे है। हाँ, खुश हुआ है। खुशी हुआ है। हाँ जी, बहुत, मतलब पूरा श्रृंगार भी कर रखा है इनका हमने। अच्छा। हाँ। आपके को ताई? हाँ, टिक्का यो रहो। इन छोरियां ने मांग टिक्का भी लगा दिया। भाई देखो, वे ताई अर बनाया करती, जिवें मिट्टी के बना दिया करती, लेकिन इब छोरी है, ये नए जमाने की है, तो तभी नए जमाने का पहरा दिया सारी चीज। तो भाई इस गांव में अटके की इनके तो मनाई जा सांझी, लेकिन आप जरूर बताइयो कि आपने बचपन में सांझी बनते देखी है, किस प्रकार आपके सांझी का त्योहार मनाया करते? आपने देखी होगी कि अपने भारत के कुछ हिस्सा में है जो डांडिया, गरबा नवरात्रा में खेला जा है और बड़े उस पर माता की पूजा भी करी जा है नवरात्रा ते ही, लेकिन अपने भी या वाए माता है जो सांझी माता के नाम ते, क्योंकि अपने हरियाणा में है त्योहार किसी और रिवाज ते मना है, क्योंकि सारे का है रिवाज अलग अलग हुआ है। वो कह्या करे ना, जैसे बड़े बूढ़े कह्या करे कि कोस कोस पे पाणी बदले, तीन कोस पे वाणी। इससे प्रकार परंपरा में भी थोड़ा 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 अंतर आ गया है। तो भाई इन छोरियां की मेहनत के बारे में के कहोगे? और इस उम्र की छोरियां ने भी ना अपनी सांझी के बारे में, अपने त्योहार के बारे में बेरा है कि अपने तीज त्योहार कैसे मनाए जा है, और इन सारी चीज़ां का असर ये ताई अर खड़ी इन पे जा है, क्योंकि इनने अपने बच्चा तै बताई है कि त्योहार क्यूकर मनाए जा है, लेकिन ये बतावे नहीं गी तो इनने क्यूकर बेरा पट्टेगा? इनने न्यू तो बेरा पट जाएगा फिर कि क्रिसमस कद मनाया जा करे, वैलेंटाइन डे कद मनाया जा करे, पर न्यू कोना बेरा पट्टे कि सांझी कद आया करे और कद जाया करे, तीज कद मनाई जा है, सकरात कद आया करे। तो हमने भी अपने बच्चा तै सर, आप भी आ जाओ एक बारी, आ जाओ, आ जाओ आप भी। तो भाई तीज त्योहार ते एक और चीज है कि जो आने वाली पीढ़ी है उन अपनी परंपरा का, अपने त्योहार का तो बेरा पट्टा ही पट्टा है, साथ की साथ में संस्कार भी रह रहे हैं, ताकि घुले मिले परिवार में बड़े छोटे का बेरा पट्टा। तो आप भी जरूर बताइयो कमेंट करके कि आपके घर में आपने सांझी कद देखी थी, या आपके अड़ोस पड़ोस में या आपकी रिश्तेदारी में कब आप सांझी मनाई? अगर नहीं मनाई जाती तो तैयारी कर लो, अगली बार आप भी सांझी जरूर गा लियो। तो तस्वीरां ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो। फिर मिलेंगे, जय हिंद।